मन्ने पहले कही थी थारे तै, कोनी टिकण देंगे, और वही कहाणी होगी ना। अरे नू कोन्या बात बणी यार, बेरा है, मन्ने उसे दिन कही थी बॉस तै के, माँ इस मैनेजर ने बदल दो आड़े तै, यो या तकरागा बड़ी आली। अच्छा, तेरे कह्या तै मैनेजर बदले जाओगे, खुद की फिर कंपनी नहीं कर ल्यां आपां? यार कमाल की बात करण ला रही है तू, आड़े गाल में झगड़ा है, देखेंगे तो तन्ने। के कहूँ मैं, माँ बाबू ने के कहवांगा घर ने जाके ना? एक बात बताऊं तेरे ती, जब आदमी ना आगा देख के ना चाले ना, तो उसको ठोकर तो लगणी लगणी है, और फिर भी ठोकर लग के माणस ना बनता। इब घर ना बैठेगा ना बढ़िया हो जाएगा। आप तै कही थी मन्ने, और आपकी वजह तै मेरी और छूट गई नौकरी। ना आज की टाल कर, काल की टाल कर, ये टाल टाल में छूट गई ना। सारे हाण मशीन पे बैठा रहा करते, 12 घंटा थोड़े कोनी होवे। हाँ तो फिर के बात थी, 12,000 रुपये दिया करता और कितना काम लिया करता, 12,000 तै ऊपर रुपये ना बधावे। अरे बावली, मन्ने यो फैसला लिया ना, यो बढ़िया लिया है। बेरा क्यां तै, आपां किसे कंपनी में जावांगे ना, वो देखेंगे पहला, अक भाई इनने पहला यो काम करोड़ा, इनने पूरी नॉलेज है, तो आपां तनख्वाह बढ़िया मिलेगी। इब नौकरी करिए खुद, मैं तो इब घर आ गई ना, गाम ने छोड़ के कित्ते जाऊं नी, चाल इब आगा ने। पूरा जी ना लागा मेरा। खुद ना लागत टाल सही, मेरा तो आड़े ही जी लागेगा, मेरा बस की कोना, तीसरे दिन झोला ठाई डोलूं मैं। अच्छा, तन्ने तो ना माननी तो है नहीं। जवाब दिए बाबू ने घर चाल के जब बेरा पाटेगा। कोई ना, तू है ना, तो ना गली में। हाँ, मैं ही बोल। बाबू। प्रदीप। राम राम। नू किस तरह रहा सवेरे सवेरे? और के करां बाबू? नू कहा करां नौकर भी बन के रहो, हाँ। मोटी तनख्वाह मिले कोनी, फिर फायदा के? के बात, रात के चाल रहे हो? फोन फान भी कोन करया? फोन तो बाबू जाण बूझ के कोनी करया। मखा घर ने तो जाणा ही है, फिर फोन के करणा है? और जब पहला बात हो जाएगी तो 70 सुणाओगे। सुणन के काम तो थमने करे ही हैं, बाबू आप पे थोड़ी ना सुणावेगा। बाबू खुद के तो काम छोड़ के बैठ गया, कामचोर, और मेरी और नौकरी छुड़वा दी। अरे नौकरी छोड़ दी तन्ने? और के बाबू, और के मैं उर्दू में बोलण ला रहा हूँ? अगला नू कहा मेरे तो घाटा चालण ला रहा है, हाफ सैलरी में रह जाओ। नू बता मैं कुकर काम करूंगा हाफ सैलरी में? देख ले बाबू, ऐंठ कितनी सै, जब मरोड़ी भी निकलती हो तो। तो आड़े बाठे खाओगा के? खेत का काम तेरे पा कोन बने। अपने आप कर लूंगा मैं, इसी कोई बात कोनी है। 6 फुटा फिजिकल फिट है, बता क्यां की कमी? यार जुबान ने कंट्रोल में कर लो, जब इस फिजिकल ने फिट करियो। घणी स्याणी ना बणे, 12,000 रुपया में तो 4,000 रुपये तो कमरे का रेंट दे दिया करती तू। इस नौकरी खातर मन्ने बाहर जुआ के कितने आड़े खाए थे। फिर आड़े तो खाए थे, उस तै बात कर लियो। नू कहो तेरा बंदा तो तनख्वाह कम देने ला रहा है, नू तो पैर ना पड़े, इतनी पढ़ाई कर रखी। इसने बाबू कोई लाख 2 लाख देवे नी और 10-20 हजार में नौकरी करे नी। अरे इतना बड़ा शहर सै, और किते कर ले रे, घर ना आना जरूरी था के? मन्ने कही थी, मखा 6 लाख का पैकेज दे दो एक साल का, मतलब दो तो ढाई, दो या तीन तक का दे, इसका फालतू कोनी मिले। बेटा बूंद बूंद तै सागर भरया करे, एकदम कोई कोन दे रुपये। तो इब घर ना बड़ जावां, कुकर तो जावां उल्टे। कितनी कह लो बाबू, इसने ना हो समझ में। माँ घर आए हैं? घर ना आए हैं, मैं खेत में जाके आऊँ एक बार। पूरे 15,000 खर्च हो रहे, छे। दिव्या। हाँ माँ। किसे पीसे गिणे है ये? किसे पीसे गिणे थी माँ? पूरे 20,000 कढ़वा के ल्याई थी, 15,000 तो खर्च हो लिए, बेरा भी कोन चाल्या, ये 5,000 रुपये बचे हैं। फिर ये मन्ने दे दे, ले मैं धर दूंगी ठाके ना। के संदूक खोलेगी माँ इन खातर? तन्ने धरो ते मन्ने धरो तो बात एक ही है। बेटी, वा बात तो ठीक सै, पर न्यू कहा करें, घर का लेणा देणा अर ताला कुंजी एक का हाथ में रहवै ना, जब बरकत होया करे। जणा जणा चौधरी पाकै ना, तो वो घर कदे भी ना चाल्या करे। तेरी सारी बात ठीक सै माँ, एक तो या मेरी खुद की कमाई, और रही बात बरकत की, बरकत होया करे मोटी पूंजी हो, 5-10 हजार रुपया में के कर लेगी जोड़ के ना? ए बावली बेटी, तू तो 5-10 हजार की बात करे है, लोग एक एक रुपया जोड़े ना तो भी पूंजी इकट्ठी कर ले हैं, बेरा इस बात का? मन्ने सारा बेरा है, और शायद के बेरा थारे तै फालतू भी बेरा हो। क्यों? अरे कोई बाहर तै कोई लेण देण ही आगा कि मन्ने चीज चाहन लाग गई, तड़का न मेरे भाई का फोन आ गया, "बेबे तू आ जा," तो किराया भाड़ा माँ तेरे पे मांगूंगी मैं? और तन्ने नू भी बेरा है, बार त्योहार आ रहे हैं, कोई भाण बेटी आ गई, थम जा रहे हो खेत कानी, फिर कौन देगा उन्हें मान? अपणा कनाती देऊंगी मैं। ठीक सै बेबे, जिसी तेरी सोच, धर ले। तो इतनी मामलत कोनी, ये 5,000 रुपये के होवे है इनमें? ये तो कोई बात ना, इतनी छो में क्यां तै होवे, मैं तो प्यार तै ही बूझूं बेटी। अच्छा, न्यू बता मन्ने। हाँ। ये बात बणी क्यूकर? थम तो न्यू कहो थे बहुत अच्छी नौकरी सै, अर हम तो कदे आवां ए कोनी, एक भी कोनी, दोनों की ये नौकरी छूट गई। यो जाम सै ना माँ तेरा, यो घाट कोन्या, इसकी वजह तै छूटी है। इसने के कर दिया? कंपनी का मालिक ने जाकर नू कहा, मैनेजर ने चेंज कर ल्यो, इसकी चालेगी के? अगला 2.5 लाख का पैकेज दे है, नू कहा, ना, मैं तो 6 लाख का लेऊंगा। क्यों, इसकी घर की फैक्ट्री है? हाँ, इसा सा तो कोनी यो। यो इसा ही सै माँ, और ऊपर तो मेरी कंपनी में चला गया। क्या खड़ी होया था, घर जाणा है, मेरी नौकरी और छुड़वा के आ गया। बता निकम्मे के काम है, ये बाड़ा के बाठे खागा यो। किम्मे ना खाओ माँ, जो पटड़ी पे बैठे हैं ना, वे भी कमा के खा लेंगे तेरे बेटा के आगे तो। हमने तो बतेरी सुथरी शिक्षा दी सै, बतेरा पढ़ाया लिखाया, पर इसका तो दिमाग है ना, 100 का 200 में चाल रहा है। इसने न्यू तो बेरा ही कोनी, घटी बधी के हो है। अर इसी सुथरी नौकरी मिल रही थी, जब उड़ा कर लेंदा, तो के फांसी टूटा था यो। उड़ा तो न्यू था, 100 के 200, 200 के 400, अर 400 तो 1000 होंदे दिखा रे। आड़ा हांडा का गट्टे बढ़ांदा, ना इसका खेती का काम बस का, वो 10 किल्ले पड़े हैं, लोग बोवा उसने। ठीक कहो है माँ। और आड़ा हांडण की बात थी, गांव के लुगाड़ा बिना उसको जी तो कोन लागा शहर में। बात तो सारी या है, लड़ाई झगड़े की तो बात दूसरी। बेरा ना कितने मोटे बुद्धि का जीव पहले हो रहा है। के बेरा बेबे, इसकी तो बुद्धि ये काम ना कर रही छोरे की। इसने तो पूरी गठड़ी की गठड़ी चाहिए रुपया की। माँ, मन्ने तो जब भी कमाणा, अब तू भी बाबू गैल लाग के खेत में कमावे है, मन्ने सिलाई आवे, मैं घर में सिलाई वालाई कर लूंगी। तेरी तो घणी भाईली है, उनका आगे जिक्र करिए। ठीक सै। मैं धर आऊं सूं इन्ने। धर दे जा। कम तो तू भी ना है, लोभा सी। उसका के कसूर काढ़ा है। तारी फूट रही है के? गाल में को आंदा जांदा आदमी के लाग जांदा यो पाणी। जाड्डा का टेम, जाड्डा कोनी उतरे रे। देवर, मने दिख्या कोनी, इतना तो तू है, मने लंबा ध्यान करया, तू नीचे न रह गया। अच्छा, हाँ। गाल में देख है, तो गेट में तो सीधा मारे छाल पाणी की। घणी फद्दू ना काटे, दिख्या कोनी, तो अंधेरा में सुई में तागा घाल सके है, मन्ने चपरान ला रही। देवर, सवेरे सवेरे क्यों औखा हो रहा है? राम का नाम ले ले, राम राम करनी चाहिए तने तो। सच्ची औखा हो रहा हूँ, जब मोजे भी जांदे, दो दिन कोनी सुकर, चप्पला में को हंडना पड़े रे। फिर के बात होगी तो थोड़ी घणी देर चप्पल भी पहन लिया कर। मन लगा इतना बोल नहीं, जदे तेरा रिश्ता कोनी हो रहा। फालतू ना बोले, ठीक सै। मेरा भाई तो इतनी मेहनत करना रे, देखे के बढ़िया बढ़िया गाल बनवा दी, पहली खाचा रहा करदा। फिर हम तुम्हारे बारणा का सफाई रखा, मने क्यों ओळमा देवे? और लुगाई इनके दे नहीं जागे ने। ये सफाई देखिए, डंगा थारे गाल में। मार, उनका बारणा आगा यो, मेरा बारणा आगा देख कितना साफ है। नलके कोनी छुटवाऊंगा, पाणी तरसोगे, ठीक सै, इतना खंडा ला रही है। अच्छा, तो तू कह जब नलके आवे, तू कह जब लाइट आवे। अरे तू मेरा आगे नहीं बोला के, सरपंच का भाई हूँ छोटा, और समलाती जमीन में यो प्लाट हेर की, 2 मिनट लागेगी, जेसीबी बुला के पड़वा दूंगा, ये रोड खंड ध्यान देंगे। बस रहन दे, घणा नहीं बोले, पड़वा देगा तू तो, बेरा नहीं के कर देगा तड़का ने, तेरी कोनी चल रहा, तेरा भाई सरपंच है, तू सरपंच कोनी। क्या था? मेरा भाई सरपंच है तो मैं भी सरपंच हूँ। नहीं तो सारा गांव में सरपंच बन जाएगा, मारा भी किमी लागदा होगा, न्यू सरपंच बन गया हो, वोट दिए थे। लिमिट में बात कर ले, लिमिट खींच ले, ठीक सै। मैं तो आराम ते ही बोलूं, तू सिर में चढ़े। नहीं, ये भांडे ना खंड दे भुंडे लागेंगे। तू खिंडवा नहीं, तू पुंजड़े पड़वा दे नहीं, बोलण लाग रहा, जा रास्ता नाप ले। बताऊं मैं, आराम ते रह लियो। रांड तो सौ बर कह रखी है, तूड़ी में खल ना मिलाया कर, ये खाऊं कोनी, पड़ी है सारी नुए, खराब होण लाग रही है। हनुमान। हाँ भाई। घर के नहीं कहते बुलाओ था, के काम था? पा गया घर? पा गया। वो ट्यूबवेल चला के छोड़ दिया, उसने कौन संभालेगा? ट्यूबवेल? मन्ने खेत में जाई दो दिन हो गए। मोटर तो जल गई। वाह, क्यूकर चाली तो? मन्ने के बेरा, खेती तू संभाला है। खेती के, मैं तो गया है कौन सु, दो तीन दिन होए जी उड़े पानी लगावा थे, वो हथकड़ दारू काट ली थोड़ी, वा मार ली थी, मैं गया है कोनी। ये काम है तेरे तो, ना संभल दी तो नाट जा रे। वो संभलन में के बंधवा लेंगे मोटर, वो दे रहे हैं डाल के नुकसान तो खेती में। सारे काम लापरवाही में हो है, ये तो मोटर में सदगी, उड़े कोई देखणिया था के? मीटर में आग लाग जा तो कौन भुगते रे? मैं तो परसों तो भैया का बटन दाब के आया था, मेरे ढंग ते लाइट आई गई, रुआ चाली गई, हो गया नुकसान। बाकी मीटर क्या बड़ा था, भैया था ही ना बीच में। वो तो पॉइंट था, कटे तो कटे, ना भी कटे, ये 6 महीने काट ले भाई, आगे की तो मैं आप संभाल लूंगा। हाँ हनुमान, इसी कोई बात कोनी। तने बेरा हो, एक फौजी छुट्टी आ रहा था अपना यार मित्र, नु बोल्या हथकड़ पी कौन सा, सारी हाण उड़े रम पी जावा, उसका गेली ले ली घूंट। भाई मेरा छोरा आ गया घर ने, अर गेली आ गयो बन्नो, इब उसने बाड़ूंगा खेती में। इब 7 किल्ला ही खेती है, 3.5 तू ले जा है, मेरे के बचेगा? तो एक बात बता, तू काम करके ले जाऊं के फ्री के ले जाऊं सूं? अर तू न्यू बता, तेरे छोरा के चक्कर में मेरा क्यों नाश करे? तन्नै न्यू बेरा यो राह भी मेरे पां ही लाग रह्या सै, अर तेरा खेत का सारा हिसाब किताब सै, मन्नै कड़ै तै पाणी लागेगा, कड़ै क्यूकर के करना, छोरा कै समझ में ए कोनी आवेगी तेरे कै। राह तो गुड़गांव में छोरा कै भी लाग रह्या था पां ही, वो भी नौकरी छोड़ आया, मैं कित बड़ूं? छोड़ आया तो उन्नै समझा, उल्टी नौकरी पकड़ लिया, खेती तो मैं ही कर ल्यूंगा। जाण का नाम कोनी लेंदा, न्यू कह बाबू मैं तो आड़े रहूंगा। ओ तू उस आला खोट की सजा मन्नै क्यों दे सै? न्यू कह बोले, तेरे कन खेती, अर तू न्यू कहता उम्र भर तू ही करिए, मेरा कुण करणिया सै? तो छोरा ठा लिया हांडेगा आड़े। और कोई धंधा पकड़ा दे। साफ नाटै है, न्यू कह बाबू मैं तो जमींदारा ए कर ल्यूंगा आड़े रह के। इब 6 महीने पड़े हैं ना, आ जाई छोरा समझ में, 6 महीने तो करण दे पहले। मन्नै बेरा छोरा कोन करे खेती में। बचा के सै, वो हाड़ फोड़ खस रा सै यो। खेती तो मन्नै देख ली, किसी करे है तू। उड़ै डांगर खाण ला रे सारी खेती नै, तू घर नै अपणा आराम तै दारू पीवै है। और डांगर उड़ै ताईं कोन पूंछै यार, मैं पड़ोसियां नै कह राखी, मेरे लम कोनी आण दे। मैं जां जित वे कोन जां, बेरा ना कै बर उनके मैं रुखाळ करण लाग रह्या। देख राख्या मन्नै तू जमींदार कितना बड़ा है, वो बरसीन कद होगी बाड़ा लाण आली? एक फेर तो डांगरां नै तार दिया, मेरे घरां जूत बाजै है, बोले कद आवैगी बरसीन, कद आवैगी? बरसीन खातर क्यों माड़ा मन करे सै? खेत में जाओगे, बाड़ा लगाओगे, दुख पाओगे। वा बाड़ा आली नहीं होई सै ना, इतना चाहे किसे कै तै ल्या के दो, मैं घर ही ल्या दूंगा तमने एक बरोटी। अरे भाई, देख राख्या है तू ल्याण आला, 10 दिन पाछे वो रपिये मांगेंगे, तू न्यू कह उनके रपिये दे, मैं कड़ै तै दूंगा? मैं किसे के रपिये मांगू ना, आपणा होवे जित मैं सोया नै कटवाए दूं सूं, और किसे आप ही काट लिया मैं। ठीक सै, पाछे सोचांगे या तो। तू जाके वो मोटर खोल ले और मिस्त्री कै गेर आ, गेहूं में पाणी भी देणा है। कोई बात ना, मोटर तो खुलवा देंगे। मैं इस ऊपर आला ही बाट देखूं ना, यो रोज टनमणावे सै, के बेरा मां यो एक साइड दे। इसके भरोसे तो गेहूं जळ जाएंगे। वो मोटर बंधवा लेंगे, इतना गेहूं क्यों जळ जाएंगे? संभाळैगा जिद बंधेंगे। आज ए ले, आज जाऊंगा खेत में। ठीक सै, वो मोटर बंधवा दे और चालू कर उसनै। आज कर दूंगा, ना चिंता करे तू, सारी सोच सै मन्नै। देख राख्या कितनी सोच है तन्नै। रांड तै भी कही थी आ जा, इब तक कोनी आई है। माँ। हाँ। यो के कर रही है? चा पीऊँ हूँ। खाली चा पीण लाग रही? ए तो और के करूँ, चा क्यों खोस ली मेरी? तन्नै बेरा है, खाली पेट अगर चा पीवां आपां, इसके गैल किमे खावां कोन्या तो सीधी लीवर पे इफेक्ट करे है या। बेबे, कै साल होगे मन्नै तो पींदी नै, आज लग तो होया कोनी नै। अर आज तू कहवैगी तो के बेरा हो भी सकै सै। हाँ, तो मैं न्यू कह री, इसके गैल ना के तो बिस्कुट ले ले अर के नमकीन, इसनै खाली ना पीवै। हे बेबे, ये हो हैं शहरी चोचले, हम सां गामां के मोलड़े, म्हारै चा तै किमे फर्क ना पड़ता। फर्क पड़ै है माँ, बीमारी शहर और गाम नै देख के कोनी आवै, बीमारी आवै खाण पीण नै देख के। ए बेबे, मैं तो बूढ़ी होगी या चा पींदी पींदी, आज लग तो किमे होया कोनी नै। माँ, ए चाय नै पी के कई बार नू करां आपां, डकार सी आवै, ऐसी वाली गैस बणै है पेट में। क्यों बणै है वा? जिसनै आपां नू कह दां एसिडिटी होगी, वा इससे तो बणै, इस चाय तै। ए थम पढ़े लिखे सो, अर हम रह गए अनपढ़ मोलड़े। म्हारै समझ में ना आवै थारी भाषा, मन्नै दे मेरी चा। जद कहूँ रुक जा, रुक जा, नू ना पीवै, मैं बिस्कुट ले आऊं ना, मैं ना खाऊं, तड़कै ए पहले। तो मैं चाय ना पीण दूं। देख माँ, बेबे देख। मैं ना आई थी ना, तन्नै किमे करणा था जो कर लिया। इब मैं आ गई नी इस घर में, मैं सबका पूरी सेहत का ख्याल रखूंगी। हाँ, ख्याल रख लिए बेटी, पर ध्यान तै सुण ले मेरी बात, चा पिए बिना तो मेरी ऊँघ कोनी खुलै। सुण गई? चा तो मैं बिस्तर में ही दे दूंगी थमनै 4 बजे, पर चा की गैल किमे खाणा पड़ेगा, खाली चा कोनी पीणी। मैं तो ना खाऊं, चाहे तू जोर लगा ले, एडी तो लाग चोटी ती का। माँ, के तो मेरी मान जा, अर ना तो मैं जितनी अच्छी बहू हूँ ना, उतनी बेकार भी हूँ। ठा के फेंक दूं कटोरा नै। इतनी हिम्मत सै तेरी, कटोरा नै फेंक देगी, फोड़ दूं भोभरा। माँ, मैं प्यार तै समझा रही हूँ। बेटी, मैं भी तन्नै प्यार तै समझाण लाग रही हूँ। तड़का ही तड़का टाइम सै, मेरा माथा ना खराब करै, सारा दिन खराब जागा। हाँ माँ, जद तो कहूँ सारा दिन खराब जावैगा, जै या चाय पी ली तो सारा दिन पेट गुड़ गुड़ करेगा। ए, मेरै किते नहीं दस्त लागै, जाकै तेरा काम कर ले, घणा ज्ञान ना बांटै, जा। मैं अपणा काम ही कर रही थी, नू ही पढ़ी लिखी कोन्या, और ज्ञान की कहूँ, जै मानो तो ठीक, नहीं मेरे लेके भाड़ में पड़ो। हाँ, पड़ जावांगे भाड़ में, जा, बोलण की अकल ना रह रही। तो ठीक कहूँ माँ, और मैं भी या ही बात कहूँ, मेरा कहणा मान ले, इसकी गैल किमे खाण का ले ले, सुख पाओगी। मैं भी या ही बात कहूँ, तड़के पहले मन्नै चा गेल्या कोन्या शौक खाण का किमे भी। रात नै रसोई का ताला लगा के सोऊंगी, सवेरे मैं चाय बणा के दूंगी और चाय की गैल मटर तार के दूंगी, चाय मटर खाइयो। काल तम बड़ के देखिए रसोई में। तेरा बाप का राज सै, चाल ना गन तू। चा और सीळी करवा दी मेरी तो निर्भाग नै। जाके ना देख लिया। ओ, रुकिया नौकरी में। क्या हाल है? न्यू बता, मरण के काम कर रहा तू तो। मरण के के काम कर लिए? कौन सा साधन का आगे कूद गया? तेरा आगे कूद जाऊंगा। यार मन्ने तू कम लगा रहा है। अरे एक ट्रक जाण नै रहा, उसका आगे तू मोटरसाइकिल नै स्कूटी नै कुदा होगा तो मरत की एकदम तो। रहण दे। तेरे तै तो बढ़िया तीन पहिया भुंडिया भी ठीक है। अर तू के जाया करेगा? क्यों रे? अर किस तरह बोल्या तू? सही बोल्या मैं। अर तू न्यू बता, तेरे दिन किसे कट रहे हैं? अपन तो जी सा रहा है, चाहे बाहर रहवां, चाहे गाम में। बेरा किसे जी से लेवा है, सुक्के टूक पाड़ा करना। अरे वहाँ पर थोड़ी बैठक में जो बात बोल्या था, वा याद है तेरे? कौन सी बात है? तू न्यू बोल्या, आपां तो ये बैठे बस में, अरे गाम मानदे कोनी भाई। अरे आलिया तोड़ा है, तू न्यू यो गाम में उठ सके है, बाहर का नहीं। समय तो है ना, इंसान का कौन सी साइड भी करवट ले सके है, घमंड नहीं करना चाहिए। वो तो मन्ने हंसी ठट्ठा में बात कही थी, अरे इब चल जांगा, देखिए तू। हंसी मजाक पड़ गया ना भारी, इब हांडण गाळां में को धक्के खांदा। काम सर जाके आया हूँ, कदे न्यू सोचता धक्के खांदा हांडा है। गाम में है ना एक बढ़िया दुकान करूंगा, न्यू शोरूम के रूप में शीशे साशे लगवा के ना, हर क्वालिटी का सामान मिला करेगा अपना धोरै। हाँ, तू कर लिए शोरूम है, ये बाकी ताले जड़ देंगे दुकानदार और तो तेरी चाल लगी, गुआंढ गाम वाले भी तेरे धोरै आवेंगे। न्यू बता, ये गाम के सरपंच बने रहे तो मोल लोगे, काम करो होए, काम सही चलेगा। अरे मोल कोनी लेंदे, जिस आदमी न्यू से कही जाया करे, ठीक है। चाय का कप खातर न्यू हांडी जा, बाणे झांकदा, किसका चाय बने, जांदे राम राम श्याम श्याम करना, जनु सच, एक कप चाय का प्या दे घर ने, दूध अर चीनी फूक्या करे। सारे काम हो है, 7 किले हैं जमींदार साहब। रहण दे टाटा बिड़ला, कितने तेरा खूड बरसम बोण जोगी जगह से। अच्छा, के बात होगी, टिब्बे की है तो एक फसल तो होए है। हाँ, लरे झुंड जा मरे उसमें भी। ये सारी कड़ी देख टूटन नै हो रही है। अरे दो चार बल्ली तो इसमें तै निकल भी आई। न्यू करूँ, कह के आज माँ बाबू ने और इन्हें सारी निकलवा के इन्हें बिकवा दूँ हूँ कि मैं दो पीसे आ जाऊंगे और फिर नई चढ़वानी पड़ेगी इन पे। अरे तू आड़े के करण लाग रही है? मैं तो आड़े के कर रही हूँ? कोट कित से? अरे कोट तो आड़े कुएं पे गेरया है, मैं कोनी, पसीना पसीना हो रहा था, तत्ता पानी घाल थोड़ी ही। के करेगा ताता पानी का? नहाना है। अक्कल सै अक ना किमी? क्यों? अभी पसीने में आया है, ऊपर तै कोट भी खेत में छोड़ आया और ताता पानी तै नहाओगा पसीने में, दुगना बीमार नहीं हो जाएगा? अच्छी बेहूदी लुगाई पल्ले पड़ी भाई, हर बात में टोका झोंकी चालण लाग रही है। अरे यार, मन्ने के दिखदी कोन्या? तन्ने कोन दिखे, तू तो ऊपर ने मुंह करके पड़ जाएगा, या सर्द गर्म होगी तो गाडा घोल के मैं ही दूंगी, मन्ने या आफत होगी। म्हारा गाम में ना सतीश नाम का डॉक्टर है, एक गोली देगा और एक गोली खांदे नू चैन की नींद आओ है और सीधा स्वर्ग में साझा हो जाए। ये रहण दे गाडे गुड्डे ने प्याण में, तू चल नीचे। ओ कानून मंत्री, ये जो अंग्रेजी दवाई है ना, 5 मिनट में आराम तो कर दे, तने बेरा है शरीर के ऑर्गन कितने खराब होवे हैं, और जो देसी इलाज हो ना, आराम तो होवे धीरे धीरे, टाइम तो लगा, पर इलाज पक्का हो जाए है। तेरा देसी इलाज होवे 6 महीना में, इतने माणस ब्याह ले। क्या हाथ उल्टी बात करे? एक बार कह दी नी, नहीं नहाना तो नहीं नहाना। जाके टॉवल तै मुंह ने पोंछ ले, पसीना सुखा ले और फिर नहा लिए। अरे क्यों, हम दवाई भी छिड़कवा क्या था, बांस आओ बहुत भुंडी। बैठ जा तो थोड़ी देर, मन्ने कोनी आ रही बांस में, 2 मिनट हो गए तेरे ते गैल बात करती ने। तन्ने क्या न बेरा लगा था, तेरे तो नाकां के बाल जल रहे हैं, तन्ने तो बेरा ही ना लगता। चाहे 10 दिन की लाश पड़ी हो, उसके धोरै खड़ी होके भी न्यू कहोगी, मन्ने तो ना तो महक आंदी और ना बदबू। ना, मन्ने ना बेरा, मैं तो मुर्दा भवन पैदा हुई ओड़ी हूँ। कर कहीं बुरसट के कान खड़े, या पाकन लाग रहा फालतू में। कह दी नी एक बार कोनी नहाना। ये तो जात खड़े करे थे, एक जना ज्यादा एंडी पाका था, बोला कदे तू कॉलर खड़े करके चल्या करदा, मान ले यार, ये तो कॉलर इब भी खड़े हैं। हाँ, हाँ, जद तो नौकरी छोड़ के आ गया शहर में, ये कॉलर भी तो खड़ी करनी थी। तने बात आऊं के, तेरा क्या बज्जी करा करूँ हूँ, ये बाबू और का ना बताइए, एक शोरूम खोल लिया मेरे गाम में। हाँ। कि मैं तेरे खाते में रुपये पड़े हैं, कि मैं बाबू को ना ले लूंगा। अच्छा। और बिजनेस सा उरे की उरे चला लिया। हाथ जोड़ूं मैं तो कोनी तक्का, मैं तो तने देऊं ना एक चवन्नी भी, दाब ली मैं तेरे तै। यो कौन सा मैटर होया? सही है, 20,000 रुपये कढ़वा के लाई थी खाता में तै। हाँ। आज 10 दे दे, आज 5 दे दे, 2 दे दे, 3 दे दे, सारे खर्च कर दिए वे। बचे थे मेरे धोरै 5,000 रुपये, वे मेरे संदूक में तै काढ़ के ले गया। हाँ, तो फिर के बात होगी? वो तो देने थे मैंने किसे तक है। बस तो, इब कोनी मेरे धोरै। और वो शहर में परवीन रहवे, उससे बात हुई थी मेरी, वो खुद मेरे तै न्यू कहता, एक काम कर भाभी, भाई ने लेकर आ जाइए यहीं, अब तो तनख्वाह बढ़ जाओगी, जनवरी शुरू होगी। खुद का ही कर लेंगे आपां, कोनी किसी की नौकरी करनी। खुद का काम करने के गोसा थाप का अमेजोन पे बेचेगा? तने बेरा कितना हंगा लागे खुद का काम करने? के बात होगी? जिनने यो काम चला रखा सै, उन्हें खुद तो स्टार्ट करया होगा। तो और बड़ा हो गया, इब्बे काम शुरू ना करे, बुढ़ापे में काम करेगा के? ये बात तो सै लुगाई, बालक लग म्हारे एक भी पैदा कोनी, बुढ़ापा कितना आ गया? एक बात हूँ, कमाणा हो ना माणस ने, दिमाग खेल के कदे कमा ले। और तू इब, अरे टांग तै टांग मार तो तू घाल में हांडी जावा, हाँ, सुन के जा इसने। अरे मैं न्यू कहूँ, तेरा ज्ञान ने तेरे धोरै राखी जा, तू घाल दे पाणी की चलू कोए। तने खेत का काम करना है तो कर ले, ना तो उन लुंगाड़ा के साथ ना बैट बॉल खेलना, खेल लिए जाके ना। तेरी गेल्या माथा मारना बेफजूली बात सै, मैं खुद घाल के नहा ल्यूँ हूँ। सुणे, इब्बे कोनी नहाणा, तू माने थोड़ी ना। अरे कित बड़ रही सै? तेरी ए कसर रह रही थी। या उम्र चुबारे में चढ़न की है? ना, गाल में बैठण की सै। अरे मैं न्यू कोनी कहंदा बेहूदी, बैठक में कै रुक्के मार लिए, हार के उठ के आया हूँ। छात पै चढ़ रही थी इतना ऊंचा टारी में, मन्ने सुणा सै। कै बर चा मांग ली। तो बणा दूंगी बे। ऊपर ने छाती फूक राखी सै, क्यां का भी लखण कोनी ने। न्यू कही थी, ए बादल हो रहे हैं, ना सुखाइए उन लत्यां ने, वो बांदरां ने पाड़ गेरी वा धोतनी उसकी। भाई, बहू कोनी, यो तो डॉक्टर आ गया अपणा घर में। ठीक सै, कर देगा सबका इलाज, जो ना बीमार हो उनका भी टीके लाण ने हो रही है तो। अरे बोलण कोनी दे, न्यू कह के न्यू ए करणा पड़ेगा, मैं कहूँ हूँ। मन्ने न्यू लागे स्याणा, इसने किताब भी ढंग तै कोनी पढ़ी। न्यू कह सूरज तो आ रहा है, इब खुद बता तू, कड़े दिखे सूरज? आड़े मेरा जाडा कोनी उतर रहा, इसने सूरज दिखे है। छह छह पहर रहा हूँ, फिर भी कांपड़ी चढ़ रही है। फिर तू के पहलवान होके दिखावै सै कि मैं ओढ़ पहर ले और जाडा चढ़ रहा है तो? मैं तो सोड़ में बैठा था, चा मांगू था। चा तो बणा दूंगी, मेरी एक बात और सुण ले, या बहू खड़ी खड़ी दूध पीवे सै, न्यू कह सै, खड़ी होकर दूध पीऊंगी ना तो घुटने में जागा सीधा। ओहो, जिद्दे इस भैंस ने लात मारी है, लोटे में काढ़ के ले आऊं थोड़ा हा। तो बूढ़े बडेरां ने साची कही है, खड़े होकर दूध कदे भी नहीं पीणा चाहिए। भैंस नाट जाएगी दूध देण तै, पर या तो मानदी ए ना, बेरा ना कुण सा डॉक्टर की कोर्स कर के आ रही है या। कदे बेबे, म्हारा घर का काम हम संभालांगे और हमने कर लेण दे किस तरह करणा है। ना दादी, या ही बण रही है, इसा ना कर लेण दे के मैं के करेगी या। चा पीऊं थी, चा खोस ली मेरे हाथ में तै। क्यों? न्यू बोली, सैदा सै, हम तो बूढ़े हो गए, चा पींदे पींदे किते नहीं म्हारा तो हड्ड पाट्या। सारी उम्र काट दी हमने, हमने तो किते ना सेधी। इसने सेधा सै, या ही सै, नहीं ये ईद की चांद। मैं छोरा तै बात करूंगा, बहू तै तो के कहूं। छोरा कम सै तेरा, इसा ही बेगाड़वा छोरा सै, राजी हो रहा। थोड़ा ना बूझूंगा, ल्याऊं चा बणा के। अच्छे भले काम लाग रहे थे, और हमारा सिर पै आके बैठ गए। या तो नई ए डॉक्टरनी आई है अपणे घर ने, बिना डिग्री की। न्यू कह सै, चा पियो ने तो उसका गेला फैन ल्यो, सेधा कोनी। चटोरी। चंपा। थोड़ी देर गाम में। ए चंपा। हाँ जीजी। कर लिया काम? हाँ, कर लिया। के करा तने इसका? सुथरी सी धो के गाम में सुखाई है। ए, बिलोवणी का भी के सुखाणा और के धोणा? क्यों? बिना धोए धाए इसमें बदबू हो जाए। है बावली। आ तेरा जेठ तो पर पीवे कोनी लासी। इनमें बदबू होण का काम ए कोनी बणे। तने बेरा है, बिलोवणी तो हफ्ता 10 दिन तक धोवे भी कोनी। क्यों? दही जमा लिया, काढ़ दिया, दूध बिलो लिया, दूसरे दिन गरम करके दूध उसे में ओस दे, कतला सी दही जमे है। उसमें नी खाटी खाटी बांस हो जे, ना वा लासी भावे। तने बेरा है कितनी कड़वी हो जे, कौन पीवेगा उसने? फिर तो कुत्ते भी ना पीवे। बावली, तने बेरा ही कोन्या, इसी दही आवे है, इसी छाछ, खाण पीण में स्वाद और हो जाए। तू करके देख, जिस ढाल मैं बता के जान लाग रही। किस तरह? देख, रात में दूध गरम कर लिया। हाँ। और बिलोवणी धो मन्ने सुबेरा की धरी है, छा काढ़ के धर दी, उसे में दूध ने गेर दे। नीचे का जामण हो गया बढ़िया, और ऊपर तू में जामण गेर दे, और फिर दावा कंबल ते ढक दाब के। जम जाएगी। सबेरा देखिए तू, और नूणी घी काढ़िए इतना। इसा काम कदे बेबे करया तो कोनी, जे तू कहवे तो ठीक है कहवे। और ये तो जाडा का महीना है, जिस ढाल का दूध जमाओगी ना, बढ़िया दूध जमेगा। और फिर देखिए, जेठ भी न्यू कहोगा, आज बढ़िया तरीके तै दूध जमाया तने, दही खाण में भी स्वाद आ गए। ठीक कहवे तू, आज यो ही काम करूंगी। हाँ। के काम आई थी तू? एक काम तो के आई थी, यो थारा गुआर पाठा कोनी बूरया है? हाँ। इसके दो चार डाली लेके जाऊंगी। इसमें इसने उबाल कर, प्याज उबाल कर, सिरसों का तेल ने उठा के छान के सिर में मालिश करूंगी, बहुत बढ़िया हुआ है। और मेरी सासू के भी करूंगी, सारा दिन सिर में खुजाती रहे वा। ठीक हो जाएगी इससे। हाँ, ए, तेरी आंख में क्या हो गया? बेरा नहीं बेबे, कई दिन हो गए जमा ई रड़का इसमें। देखिए किमें पड़ रही है। दिखा, देखो आंख लाल हो रही है। न्यू कर, अर ये आंगली से ना चिटक ली, और इन्हें यहाँ धर कर नू के जोर से रही है? बस रुक, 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 2 मिनट रुक। हाँ। और मेरी सुन, थोड़ी देर तो तेरा दर्द होगा, फिर आपे आराम हो जाएगा। अर सुन, यो के तरीका होया? अरे यो तरीका हो है, ये जो अपनी नस हो ना, ये आँख की बहुत ही नाजुक नस हो है, अर इन्हें चिटली आंगली ते नू दबा दे जोर ते। अच्छा? हाँ, आँख की अपना आप सारी नस खुल जाए है। लिकड़ जाए जो भी पड़ रहे हैं इसमें। सब किमे लिकड़ जाए। अरे तेरे रड़का मार रहा है ना, तने कई दिन ते मसल ली। हाँ, मसली तो इसमें घाव होगा भीतर, तो दर्द करे है। कुछ भी ना करने की जरूरत। हाँ, और एक और काम करिए, ठंडा पानी लेके, उमें रुई को फोवा बना के निचोड़ के उसमें और आँख पे धर लिए, तावली आराम हो जाओ। कदे डॉक्टर डुक्टर के जाओ, डॉक्टर नु या मैं सुई साई दे के ना दवाई दे देगा। ले आया था तेरा जेठ दवाई, मैं तो घाल घाल के जमा कोई आराम कोनी होया, पानी और चालण लाग जे आँख में। अर तू तो जमा ही ज्ञान तै भरी पड़ी है। ए बेबे, तेरा वाला तरीका और करके देखूंगी, जे आराम हो जे तो। मेरा सासू तो है कोनी जो ज्ञान दे दे। ए कोई ना बेबे, मैंने बता दी ना। और हूँ भी छोटी जीजी हूँ मैं तेरी, तने कद भी किसे टाइम जरूरत हो, मेरे तै आके बूझ लिए। और रही बात आँख की, एन 2-3 घंटा फिर दबाइए, दिन में दो तीन बार, आपे आराम हो जाओगा आँख में। फिर तो तू टम टम करती चालेगी। और देख, कदे चश्मा चढ़वाने की जरूरत कोनी पड़े तने आँखां पे। ए, यो तो कर लूंगी काम। देख कितनी सर्दी हो रही है, चाल भीतर ने चा पीवांगे। और यो तो तोड़ लिए जांदी जांदी। ए बेबे, तू कहे तो पी लूंगी चा। चल, पर गेरी अदरक इलायची बढ़िया। गेर दूंगी, क्यों माड़ा मन करे है? तेरे तो अच्छी है के चा? देख ले भाई, रोई रांड, भरा डोंगा चून का खागी, अड़ खाई। छोड़ दिया इसने। क्या कर दिया? लात मारी। काट डाल दूंगा इसने मैं। कै रुपया की जागी, काटड़े आला ने देवे इतना रसी लिया नहीं इसने, धारे उतरे हुए। 2 घंटे तो नीचे बैठ लिया, और के करूं? सारे गोडे फोड़ दिए इसने। नू सोचा थे, चा जोगा दे देगी। चा जोगा तो दूध धरया सा आधी किलो, इब इब का तो चाल जाएगा काम। सांझ ने टाल कर दियो रोटियां गेल लेने की। मैं एक काम करूं हूँ, डॉक्टर की दुकान पर टीका ले आऊं, टीका ठोकूंगा। टीका ना लगा दिए ना, कती ए नाट जाएगी। किमे दे तो देवा थोड़ा मोटा चा जोगा, और चून गेर दूंगी, फिर देख लिए बैठ के। हाँ, यो एक काम रह गया, सारे काम छोड़ के इससे के लिपटे रहूं। घणे बिजनेस चाल रहे के तेरे, रोटी खा के तासां पे बैठेगा। उन्हें तो उठ मटीला ठाए दिया इस ढूंढ का, तू और कर दे। रांडी रंडवे ना टेम ता मिला है गेटण ने, जब गौर ना कर रे। उन्हें नहीं चाहिए तो हमने क्या करना है? यो धरया जग मेरा, भामें दे चाहे ना दे। घणा छो में ना आवे, लोग आपां ने कहेंगे, बहू बेटा ना कोई ना कहे, और जब ना बस के हैं तो खोल दो जेवड़ा इनका। उड़े ठीक पड़या था, किमे देवो नहीं था तो लेवो भी कोन था। आड़ा आ गया, म्हारी छाती पे चढ़ा कर दिया। कल दोनों जने बतलान लाग रहे थे, अब खुद का ही काम कर लिया। यो तो शुक्र हवा बन्नो है नाटगी, ना तो आपां भूंडे होवां रे। हाँ, चलाओगा यो फैक्ट्री, नौकरी तो होंदी कोनी। इन्हें कमा कमा के भी आप ही ने खुआना पड़ेगा। यो किम्मे कोनी करे, न्यू छाती फूकेगा अपनी। औलाद तो मेरी है सै, पर करूं के? खून बळना मारया है मेरा तो, कड़ै जाऊं लिकड़ के। ठीक सै, 1 घंटा पाछे फेर देखांगे इसने। ठीक सै, और लाग जाएगा एक डोंगा चून का, चाले। ओहो, यो ठा दिया म्हारा ऊट मटीला। ये बस लेण दे किते, के पीण लाग रही सै? दूध पीऊं, पी लेण दे। नीचे बर के पी ले ना, आग लाग रही है तेरे। जब बताओ भैंस दूध ना देंदी। माँ, कै बार तो थर तै कह ली, दूध खड़ा होकर ही पीना चाहिए। दूध खड़ा होकर पीण तै सीधा गोडा में जाए, दर्द कोनी बने, कैल्शियम की कमी पूरी करे है। हाँ, तन्ने गोड्या में लगवा रख्या है कैल्शियम का प्लांट। तेरी वजह तै दूध ना देंदी वा भैंस, ना तो भरा बाल्टा दिया करदी, नाश ठा दिया म्हारा ढूंढ का तन्ने। मतलब कुछ भी। अरे मैं भैंस कने गई ना, मैं नाट गई उसके कान में क्या कही थी, मेरी सासू दूध काढ़ना हो तो दूध ना दिए। अरे यो धरया था, इसने भी गेट गई तू, चा जोगा रख रख्या था। हाँ तो चाय बढ़िया ना हो, दूध पीना बढ़िया हो है। असली तो निर्भाग सा मेरा जामे होड़ा, ल्याऊं कोई ढंग की बहू देख के, ल्या सो कबाड़ ठा के आड़े। कमी के है मेरे में? खूबी के सै तेरे में? सारी खूबी खूबी है मेरे में। अरे के समस्या होगी? काची नींद उठा हूं मैं तो एकदम। हाँ तो बढ़िया रे, उठ गया तो सुन ले माँ के सीखने। तेरी नींद ने तो मैं पकाऊंगी, पाड़ूंगी तेरा भोभरा। हरामखोर तू। वे बात भी हुई होगी माँ, लग रही डोबरन ठाकर मारण भाजण है। इसने बूझ ले, ज्ञान का भंडार ने दुनिया ने बांट दिया हांडाया। परसों मावस थी, दीवा भी ना लगाण दिया इसने। अ के डोंडरे करे हो यो? आधी किलो घी खराब करो, रोड पड़ा दीवा में, खावे दे के लागे। अरे फिर के बात होगी, ये तो कदे तो मनांदे आण लग रहे हैं, तू के न्यारी न्यारी तरकीब। एक काम कर बेटा, इसने बैठा ले किते आला देवाला में, और सारा घी इसे पै होज दे और दूध दे। मेरे पे क्यों होज दे, नू बता। थारे पितर के अंधेरे में बैठे उन्हें दीवा की जरूरत है, अक झाड़ा में बैठे उन्हें कपड़ा की जरूरत है। माँ तो उन ताई दूध भी देख आओगी, ले जाइए। अरे ते एक बात आऊं के, यो पहला का जो सिस्टम चल रहा है ना, चलण दे इसने। तू अपने हिसाब तै ना चाल, ना ये मानना है। कोनी करण दूं, मैं पढ़ी लिखी हूँ, मैं इन अंधविश्वास पे विश्वास कोनी करया करूँ। और रही बात ये पाखंड करण की, म्हारे घर तो कदे ना करे मेरी माँ ने। तेरी माँ मेरे तै दूध की कहवै है, मैं दूध खड़ी होकर पीऊँ चाहे बैठ कर, इसमें भैंस के के फर्क पड़या? भैंस भी तो खड़ी खड़ी दूध दे है, अक लेट के दूध दे है? तेरे बरगी मूर्ख सै वा भी, जो खड़ी खड़ी दूध दे है, ज्यूकर तू पीण लाग री। सुण गी? भैंस। के बात सै, किमे रागड़ बताओ, मेरे समझ में जिद्दे आओ। भाई, मेरे समझ में जब आओगी, जब या बैठ कर दूध पीवेगी। मैं तो कोनी पीऊँ, खड़ी होके दूध पीऊंगी। तू और पिए। भैंस दूध ने नू नाट गई होगी, वो खल बिंदोला कोनी गेरा होगा तुमने। ए, रहने दे ना गवार तू, तू तो अनपढ़ां तै भी भुंडी, तेरे तै तो मैं भी ठीक सूं, गूठा छाप। ठीक सै तू गूठा छाप, मेरे तै नू बता, जब किमे खाओगी ना, गांत में जाओगा ही ना किमे, तो गोडे किस तरह चालेंगे तेरे? म्हारे तो न्यू चालै, तेरे टूट रहे होड जवान के। मैं तो दूध नू ही पीऊंगी, मन्ने रोकण टोकण की जरूरत कोन्या। और मेरी सुन ले, जिस तरह कहूंगी ना, उसे ढाल चालिए, कदे माँ के सिखाए में चाले। छोरा, इसने समझा ले, नालो था गेला दीवार कै चेप दूंगी इसने, बता दी है। एक काम कर ल्यो ना, न्यू कहा करैं सांप ने के मारै, उसकी माँ ने मार दे, इस म्हैस ने बेच द्यो ना, पैंडा छूट जाएगा। थम तो राजी सो उजाड़न में, सोचे न्यू राखी सै, उड़ै तो नौकरी छोड़े, आड़ै तो डांगर बिकवा द्यो। कल तू तो न्यू भी कह देगा, 15 किल्ले हैं, बेच द्यो, तेरी ए मानांगे सारी। 15 कोनी माँ, 15 आपां नै कुण देगा, वहाँ 7 किल्ले टिब्बे के। अच्छा, उन तेरा बाप बोवै सै नहर आले नै? फिर वो के अपने दादा लाई सै, हर साल ठेका भरां हां, अगला देवैगा तो उतने दिन बो ल्यांगे, अर नहीं तो टाल। ठीक सै, या बात सै ना, तो छोड़िए दूध, मैं प्याऊंगी तन्नै। अर इब के हाथ लगाइए तू दूध कै, जब तेरे हाथां नै नहीं तोड़ दूं तो सीपी समूह वाली तू। मैं न्यू कह री बुढ़िया, मैं तेरा सर ना फोड़ दूंगी, खप्पर भरनी। मैं तो दूध नू ही पीऊंगी, रोक के दिखाइए मन्नै। हाँ, तू फिर मेरा हाथ मत खोल। ना। देख लिए। तू आड़ै खड़े खड़े सुणन लाग रहा है? ये मेरे हाथ ठा देगी, बताऊं के? हाँ, ठाण की बात कोनी, माटर चेक करी। सही कह रही हूँ मैं। या बोलण लाग रही कितनी। ये देख, मैं तेरे तै न्यू कहूँ, मैं तो समझाण लाग रहा हूँ। अरे ओ भगवान है, तन्नै वो किताबां का मैं दिमाग खर्च कर रखा है, लेकिन थोड़ा बहुत तू भी मान ले, क्या सुणी। या तो अनपढ़ गुवार सै, अनपढ़ गुवार है। कुण कह दे ना पढ़ी लिखी सै, मेरी सौ काली आ। तू है, सेम टू you, मैं तो तेरी गैल माथो मारण लाग रही, बेहूदी। सर पे घेर ले। और ठीक सैं ना बेटी? हाँ सारे? माँ, ठीक हाँ। अच्छा, बटेऊ ना आया? काम करण लाग रही है, वो ना कड़ै फुर्सत आण की। उसनै तो कदे टाइम लागे ही कोन्या। त्योहार का टाइम न्यू सोचां थे, आ जाएगा वो भी, मिल जांदा। माँ कही तो घणी थी, फिर न्यू बोल्या, तेरे इन 20 रुपया खातर मैं अपना काम ना छोड़ूं, तेरी माँ तो 20 रुपये दे दे है, इस तै घणा के तो मैं केले ले जाऊं हूँ। कसूता है बेबे बटेऊ भी, आप बरगे वो सड़े हुए केले ल्याया करदा। अर मन्नै तो 100 रुपया तै कम कदे रपिये ना दिए उसती। घणा भुंडा है बेबे, रपिये लेके भी नाटै। ए माँ, कोई बात नहीं, अर आज लग नी मेरे कहे में है, अर ना तो नी अपनी माँ की पहले सुणे, अर बहू नै तो पूछे भी कोन्या नै। ए बेटी, मैं तो या शिक्षा देऊं कोनी, वो बुढ़ले की खराब माटी ना कर दिए, सेवा करिए उसकी। आजकल आली इसी सै, अक सासुआं कै लात मारे हैं, न्यू ना बूझैं थारा के गोत सै। ना माँ, इसा तो क्यों करूंगी मैं? अर मेरी बात सुण, तेरे तै न्यू कही थी 10-10 के लिए आइए, खुले ले आई तू? ए माँ, रोहित तै मन्नै कही तो थी ले आइए 1000 रुपये, अर फिर वो लेकर तो आया था, इसे गले गले लेकर आया था, अर उननै मेरा जी ना मान्या लेकर आण नै। ठीक सै बेबे, ना ले आई तो। माँ। हाँ। के करोगे 10-10 रुपये का? ये छोरी छापरी आवेंगी, उन्नै देऊंगी त्योहार के ऊपर ही। जमाना के साथ किमे ना बदलो। बेरा है, मैनुअल कुछ नहीं, डिजिटल है, डिजिटल जमाना। ए बेबे, म्हारै समझ में ना आंदी तेरी अंग्रेजी। अरे भाभी, डिजिटल के होवै है? इब एक बात बताओ, काल नै मन्नै भात भरवाणा पड़ गया, तो थम तो डिजिटल कर दोगे, मन्नै तो थारी जरूरत है, डिजिटल की थोड़ी ना है। इब्बे थारी बात कोन्या, और बताऊं, इब्बे आई है, अपणा पाचर ना ठोक्या कर बीच में। अर माँ, जो जो छोरी आओगी ना माँ त्योहार पे, उनके सारयां के नंबर ले ल्यांगे और फोन पे कर द्यांगे, अपणा आप खाते में पहुंच जावेंगे 10-10 रुपया। और मैं तो 10 की बजाय 11 दे द्यांगे, आप पे राजी हो जाओगी। ए बेबे, तेरा दिमाग तेरे ही धोरै राख, मैं किमे नी कह सकदी। अरे इतना गाली है बास ने, जा तेरा काम कर ले जा कन। ठीक सै। आशु, समझाए कर ना माँ नै, मेरी तो एक भी बात ना मानै, भाषण दिखै है सारे। गुण की कहूँ माँ, गुण की, अवगुण कोनी कहंदी। तेरे मांय भरे पड़े हैं गुण सारे। बाबू। क्या हो गया रे? आडे खूंटे रोपी जागा, जोहड़ पै जा रहा था। फेर पड़ गया? पड़ क्यों गया? हाँ। वो खागड़ झोटा घुले थे, उनके बीच में जाके डटया। फिर तू के सांड पाकै था उनके बीच में? कोई कोन छुटवावै था। तेरे तो छूट गए वो। वो बुढ़ापा में क्यों बीच में जाता बिना तो फिर भाई डॉक्टर के ले जांदे, आड़े क्यों ले आए? डॉक्टर धोरै फोन करया सै, आ जाएगा। अरे बेटा, एक्सरा उक्सरा हो जांदा, इसनै हांसी ले जांदा, आड़ै ले ठा कै। सारे जणे बावळे हो रे, के करोगे डॉक्टर के ले जाके? इतनी चोट सही करया, आप घर नै ले आए तो। इतनी चोट लगण कोन दी थी, छुटवा लिया था। बता। घणी लाग रही है, जाड्डे में तो इतनी है भतेरी। झोटण नै धूण मारी। अरे। दर्द हो बाबू? ए डॉक्टरनी, डट जा, इसका पहले दर्द हो रहा है। हाँ तो ठीक सै, एक काम करो। दूध में हल्दी गेर ले थोड़ी सी। ना ना, दूध म्ह हल्दी तो देवांगा शाम नै बाबू सोवैगो जब। और इब तो एक काम करो, मैं मल्हम बणा ल्याऊं, वा बांध दूंगी इसके, और फिर थोड़ी सी देर मालिश करके एक्सरसाइज करवाऊंगा। किसी बात करो थामी, मल्हम तै ठीक होगा के? एक्सरे करवाणे पड़ेंगे, लाग्गै टूट रहा है। ए बेबे, म्हारै तो या किमे घणी ए बड़ी डॉक्टरनी आ रही है, हाथ जुड़वा ले, कहवै तो तेरे पां पकड़ ल्यूं। ना ना ना, बस बैठा रहण दो बाबू नू ही। प्रदीप कित गया? मैं काका नै वहां से ले जावां, बढ़िया वैद्य कै दिखा ल्यावांगे। अरे के बेरा कड़ै लिकड़ कै जा रहा है, अर तन्नै बेरा सै, वो के टाइम पै पाया करै सै घरां, चाहे माणस मरया पड़या रहो। म्हारे तो उल्टे लाग रहे हैं भाई, दुबळी नै दो साढ़। जिस दिन तै पित्तर धोखणे बंद करे हैं ना, उसे दिन का नुकसान होण लाग रहा है। पहले दूध नै भैंस नाटगी, इब इसकै चोट लाग्गी, आगै बेरा ना के होगा। मैं तन्नै कहूं, ए पित्तर देवता, सुथरी ढाळ मनाऊंगी थमनै, ठीक कर दो इसनै। तो धोखणे बंद क्यों कर दिए? अरे यार, ये के माँ, ठीक कहूँ मैं। ए, डट जा तू, ठीक। आराम हो जाओगी। दर्द होण लाग रहा। किते भी कोनी ले जाणा। ये मेरा दर्द हो है। छोड़ दे। ठीक सै, तो थाम कर ले थारा काम। हाँ, ठीक सै। या ना मानै भाई किसे की भी। माँ, रुक जा, मन्नै करीब आराम हो जाओगा। जब दर्द होण लाग रहा, छोड़ दे। तो गरम घाव है, दर्द थोड़ा बहुत तो दर्द होगा। सणा या कोनी मानै, तेरा दूणा दर्द करेगी या, तोड़ के मानेगी। ले। हाँ, कित चाल्या इबे? आज मन्नै जक कोनी पड़दी, चपके लागैं पां में। तन्नै भी जक जब पड़ेगी, जब यो पां कट लेगा। उस बहू की भाफां में चाल रहा है, न्यू नी डॉक्टर कै चाल जाऊं। अरे, इसी किमे बात कोनी, चपके घणे लाग रहे हैं। चपके लागेंगे, इसमें रेशा बण रहा है। चल्या जा एक हॉस्पिटल में। वो छोरा तो कोनी आड़ै। छोरा के तेरै काम आया करै कदे? कुकर चल्या जाऊं, आज मन्नै इसा हाल हो रहा है, बैठ्या ही कोनी जांदा। और हांड ले, बहू का भुखाया मैं। कल हांडै था, एक्सरसाइज करदा, बांदर जो कूदै था जब तो। कल सतीश बढ़िया गोली दे के गया था, सारा दिन आराम रहा, इब असर खत्म हो गया होगा। न्यू तो सतीश डॉक्टर मन्नै भी कह था, अक रेशा बण रहा इसमें, पां कटेगा ताई, कटवा आ जा के न जा। मन्नै कोनी बेरा, मेरे पै दर्द सहन कोनी होंदा आज। कोई बात ना, वो बन्नो नै कहूं सूं, फोन कर देगी, वो छोरा धोरै आ जाएगा अर ले जाएगा तन्नै डॉक्टर कै, ना तो फिर मैं जांगी। बैठ जा जाकै, वो खल भे आऊं सूं एक बै। हांडे जाई डांडा न ठाए। सुणै है के? आगे। लाइट कोनी गया था अपणै? आवेगी, इबे आई कोनी। अरे इतनी लेट क्यों आए हो? टाइम तै आ जाओ यार। अरे बस कोनी मिली, लिकड़ गया बस। ये किसी के मोटरसाइकिल पे बैठ के आया हूँ। मोटरसाइकिल पर सर्दी कोनी लगी? सर्दी तो लग गई। गरम। फिर क्या जरूरी था, दूसरी बस आ जाए रे, एक लिकड़ गई तो। दूसरी बस कोनी चालै आज। क्यों, क्या हो गया? दो मर गए, ज्यां तै बंद कर दी। बेरा नी, इन बसां का के होया रे, कदे बंद कर दे, कदे चालू कर दे। तू गरम गरम चाय बणा ले, हेट देसी। बणा लूंगी। एक बात कहूं मैं, जे जिंदगी गेला काटणी है नी, तो गेला ले चाल ओड़ै, मैं कोनी रहंदी उरै। के हो गया अड़ै? तन्नै बेरा है नी, माँ सारी हाण कलेश राखै। तेरै गेल राखै माँ? तो गेला मैं भी सुणू नी, एक तो वा घर तै काढ दी, इब मेरे नंबर आ रहे हैं। एक बात बता, तू तड़कै तू और चली जाएगी, के लोगां नै के मुंह दिखावांगे? न्यू कह दो बहू थी, दोनों दोनों घर तै जांदी रही। तो न्यू सारी हाण कौन सुणेगा, बिना ही मतलब की। समझावां माँ नै भी। बतेरी। माँ का बेरा नी के ध्यान मारी है। बतेरी समझा ली, कोई फर्क कोनी पड़ै उसकै। वा क्यां तै गई, के हो गया इबे? ओ वा के था, सारा दिन चिड़बिड़ चिड़बिड़ रह्या करदी, ठा के झोला भाज गई वा। तो इब आवैगी कोनी आवै? वा कोनी आंदी, उसनै तो रिपोर्ट भी लिखवा दी, बेरा नी के रहे है। हाँ, लिखवा दी रिपोर्ट। मैं झूठ बोलूं के? उनका मन्नै अच्छी ढाळ तै बेरा, ठीक सै। के बेरा है? उसका रिश्ता मेरे खातर आया था। ठीक था, ताम करवा लियो यार। पहले ब्याहणा प्रदीप था। बेरा कोनी मन्नै तो इतनी बातां का। उन आदमी का न्यू बेरा किसे के होवै। अपणी जगह सारे सही होवै, जिद मानो तो ताम। मैं तो मान्या पड़्या हूँ, बस किसे नै किमे को कहना नहीं। मैं तो न्यू ही कहूँ, बस मिल के रह ल्यो। अगली तो कोनी रहणा चाहवै, सारी हाण कळे रहवै, अर अपणा के खोट है, लड़ै वे, भुगतां आपां। और के इलाज है? इलाज की कोनी, मन्नै ओड़ै गेल ले चालो, मन्नै अच्छा कोनी लागदा सारी हाण। ना देख, ओड़ै ठीक कोनी, तू आड़ै रह, अर थोड़ी मिलजुल के रहण गेल, अर मैं किमे कह दूंगा जिन्नै, ठीक सै? के कह दोगे? मानै तो कोनी माँ। अरे बेटा, के समझावांगे एक बार तो। घूंघट पर रोला हो रहा है, थोड़ा सा राखै वा, इज्जत राखै नी, थारै तो किमे फर्क कोनी पड़दा। तो फिर ना राखण दे घूंघट, और क्या होगा, इब के इलाज बता? करै वा पल्ला, न्यू कहवै इतना क्यों करै, जी तो इसनै तार दे, जी सुथरी ढाल कर ले। कौन करै आजकल, पढ़ी लिखी है अगली। मैं तो यार घराणा की बढ़िया आंदी, फिर वा ए कलेश। तो ठीक है, बात बताऊं जो घर में चाल रही है। घराणा आंदे ना बताया कर ये बात। तो कद बताऊं? तड़कै दिन बथेरा पड़्या था, घराणे नै सूं मैं। फोन पे भी ना सुणो तम तो। सुण राखी। घर में महाभारत छिड़ी रहे और तमने खबर भी कोनी कोई बात की। ले भगत, वार होगी आज तो, सारे मेरे बेटे छो में आओगे। अरे भागवत, चाबी कड़ै गई गाड़ी की? कित जा है तू? चाबी तो मेरे धोरै धरी है। अरे खाप की पंचायत हो रही है, मैं दौड़ा जा सूं। पंचायत तो छोड़ दे, उस छोरी का फोन आया था और वा आण लाग रही है। क्यों, के बात, क्यां तै आण लाग रही सै? क्यों, के बात, के बात का बेरा कोनी। ओड़ै कह छोरी उसकै गेलै, न्यू कहै, तू तो ओल्हा कोनी करदी, तू तो स्यामी बैठ जे है, तू तो यो पहरे है, वो पहरे, जी नै कलेश हो रहा है। अर वा तो आण लाग रही है, मन्नै तो कह दिया, बैग ठा के आ जा बेबे, देख लेंगे आगे। बहुत बढ़िया शिक्षा दे है, मेरा तो इसा जी करै है, वो छोरी आण तै पहले है ना, पहले तेरा ही चाम तार ल्यूं, जब जाके तेरा अकल ठिकाणै आवेगी। मेरा चाम क्यों तार ले? मन्नै के गलत कह दिया? न्यू छोरी ओड़ै घुट घुट के कोनी मरै। मेरी बात सुण ले, आजकल तो ओल्हा पल्ला कोई भी कोनी करै, अर वा इतनी पढ़ी लिखी क्यों करेगी ओल्हा? अरे मैं मानू हूँ तेरी बात, तन्नै खोल करी थी ओल्हा करण की, फिर जै ओल्हा करण तै उसका पल्ला ना पाटता अर घर में शांति बणी रहवै, इसतै बड़ी के बात हो है? आज तो उननै ओल्हे की बात करी है, काल नै और किमे कहवेंगे, ये बात मानू कोनी मैं इबे। अर फेर यहाँ पे तो मुंह गड़वा रखा था, सारा गाम देखै था, जद कड़ै गई थी उनकी शर्म है। अरे ब्याह के गीत सारे साची ना होया करते, जै इब अगले कहवै हैं ओल्हा करण की, तो फिर क्यों घर में राड़ जगा रही है वा? मेरी बात सुण ले, वा तो आण लाग री, पंचायत पुंचायत ताईं टाल कर दे, पहली आपणे आली की सुण ले, हैं? अर जाणा पड़ गया ना तो धमका के आणे हवै। ठीक सै, आ लेण दे, उल्टा पैर लेके जांगा। बेशक बटेऊ कै दो किल्ले बंड आंदे हों, लेकिन व्यवहारी आदमी सै वे। अच्छा, आपणे आली गलत सै के? आपणे व्यवहार अच्छे कोनी के? उननै आपणे में खोट काढ दिया, आपणी छोरी में खोट काढ दिया। आड़ै बुलाणे हैं, आड़ै। तू घणा दिमाग ना चलाया कर, मैं आप्पे सुलट लूंगा इस बात नै, ठीक है? लुगाई तो सदा बातां नै बिगड़वाया करें। बिगड़वाया कोनी करें, मेरी बात सुण, माणसां नै सारी बातां का बेरा कोनी होंदा। छोरी के जी नै कितनी कास हो रही है, वो तो मन्नै बतावै थी, मन्नै बेरा है, तन्नै के बेरा? ठीक सै, मांदे लेके जाऊंगा ना, उसे की बाट देखूंगा आज। रहण दे, चाबी कोनी, बैठक में बैठ जा इतनै, वा आणे आली है बस। सुण गया? मन्नै इसा लागै है रांडे, तू मेरे गेल्या तीन पांच करवावेगी। अरे मन्नै तू ए बिघन की जड़ लागै है, या सारी राड़ जगाई होड़ तेरी सै। तन्नै कोनी बेरा, न्यू भी ना आगे और बढ़ा मिलेगा उन्नै, इब्बे अकल लाणी है, सुण गया के? ठीक सै। अच्छा कलेश करया बत रखी है तड़के। इब के जवाब दूं उननै? फोन तो करणा ही पड़ेगा रे भाई। फोन। बिठवा दिया होगा भट्ठा, थारी मान मान के। बाबू, मन्नै थोड़ी कही थी, शरीर तो थारा था। मैं कहूँ था, मैं टेम्पू कर ल्यां, 20 रुपये लाग जाएंगे। ताऊ, यो के कबाड़ा करवा लिया? भाई, कटेगा पां। खर्चा कोनी लगा के राजी, नहीं तो यो पां कटै भी कोनी रे, अर घणा तौळा ठीक हो रे। वो दिन तू तासां आळा धोरै बैठा था परसों, इस पै माखी बण गई थी, इसमें घाव हो गया अर गज गज आ गया यो। ओ भाई, हमनै भी बेरा है। अरे बेरा तो फिर जाड्डां में लंगड़ांदे हांडी जाइए, लटके सारे। क्यां तै? हारी बीमारी में रुपये लाग गया करै, ले जावै कोनी, ना कोए अर्थी पै धरै, सब किमे आड़ै छोड़ जाएगा। ओ भाई, हमनै भी दिक्कत है, किमे दे दे लाता उसे, नकटा मानना कोनी, मन्नै कही थी ऑटो कर ले, घर नै छोड़ के आओगा, इब इतनी देर उरै खड़्या कोनी रहणा। ये बात है ना, घर नै जी फिर बता दूंगा, ओड़ै बतला लिए के सलाह देणी है। नकटा पण मोरिया नै एक टांग के सारै। हांडी जाइए ने, जै घणा रेसा बण गया ना, ये हड़ता जागा पां, ढाई के सारै चालिए। कितनी एडवांस सोचण लाग रहे हैं। 20 रुपया में किमे बिजली पड़ै थी। पहुंच गया, आ गया घर। ये है ना, महंगे पड़्या करें नू छोटे छोटे। या पट्टी फेर बदलवाया है के? पट्टी पट्टी बदले काम कोन चालै। नू ले, जै सूत आगी तो ठीक सै, आने तो एप्पल रेसा हो रहा है, गोड्डा तै नीचे नीचे कटेगा। फेर इसनै उड़ै नहीं राख लेंदा भाई तू, अड़ै ल्या ठा कै फेरे। तो उड़ै रखणा के काम था? नू ले, दो चार दिन ले जाओ। रोई थी पहले मैं तन्नै, दिखा ले इस पां नै, दिखा ले, पर ना, सड़िया भी खाट में पड़्या, कुण संभालेगा तन्नै? के करूं, ना मानू तो नू मर गया, अर मान्या तो यो हाल करा लिया पां का। हे माँ, तू आड़ै बहसबाजी करेगी के भीतर नै भी जाण देगी हमनै? हाँ, आ गए, आ जाओ भीतर नै, मन्नै काढ़ा बणा राख्या है, बाबू पियोगा ना, बहुत आराम मिलेगा उसनै। ए रहण दे तेरे काढ़े नै, नाश ठा कै धर दिया पां का इसका। ए बेटी, तेरी मानी नै तो यो हाल हो गया, डॉक्टर न्यू बोल्या पां कटेगा, मन्ने कोनी पीणा काढ़ा कूढ़ा। तेरे इसका भरोसा तै कटवा ले बेशक तै। राजी है तो। उल्टी, डॉक्टर तो कहण के हो सै। और बताऊं बाबू, गाड्डा गुड्डा थोड़ा लेट आराम करे है, धीरे धीरे आराम हो जाएगा। तू घणी बड़ी डॉक्टरनी ना बणै, इसने ले जा रे भीतर नै, मैं उन गुलाबर कै जाऊं हूँ, लत्ते देखण एक बै। जा, आऊं हूँ मैं, बैठ जा। चल बाबू, एक बात बताऊं किधर थी? तू जिस हिसाब तै चाल रही थी ना, उस हिसाब की शरीर कोनी रह रही। ठीक सै, मानू हूँ तेरा बाबू वैद सै, वो जड़ी बूटी देवै है, लेकिन उन खातर टाइम चाहिए, फिर शरीर भी ऐसा होणा चाहिए कि इतने दिन खातर दर्द नै बर्दाश्त कर सकै और उस सिचुएशन हैंडल कर सकै। बूढ़ा शरीर हो रहा है, 60 साल तै ऊपर का हो गया, ये कुकर जुड़ेंगे ये? ना वो खाणा पीणा, पहलड़े ओट लिया करदे। ठीक कहो बाबू, मैं तो न्यू आयुर्वेदिक बातां में चली गई। क्यों, पहले का खाण पाण भी कोन्या और ना पहले आली चीज। अंग्रेजी दवाई काम करे है। या लापरवाही ना करदे ना, तो के बेरा या नौबत ना आंदी, शुरू में डॉक्टर नै दिखा लेंदे। कोई ना, अब तुम बढ़िया डॉक्टर कै दिखा लियो। और घणी ज्ञानदार ना बणिए, इब जिस हिसाब तै माँ चला रही ढूंढ, न्यू चाल लेण दे, नहीं और सत्यानाश हो जाएगा अड़ै। ठीक। न्यू किम्मे का है, कुआ किम्मे का है। तेरी गेल्यां मन्नै और सुणनी पड़ रही है, इसा ढंग दिखा और नौकरी पकड़नी पड़ेगी। पकड़ ले भाई, काम धंधा न्यू काम चालै कोनी।